बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। दोस्तों, मैं सैयद अरशद अली आपको अपने यूट्यूब चैनल एस्ट्रो मैसेज में खुश आमदीद कहता हूँ। आज 7 मार्च 2024 का दिन कैसा रहेगा, इस पर बात करते हैं। पहले पूरे दिन का जायज़ा बताते हैं कि दिन कैसा रहेगा सबके लिए। तो आज का जो दिन है वो पानी के जो काम होते हैं, शिपिंग के जो काम होते हैं, समंदर से मुताल्लिक जितने भी काम हैं, उन कामों के लिए दिन बहुत अच्छा है। अगर आप वो काम करते हैं तो दिन बेहतर है। और ज़हनी इंतशार को कम करने के लिए आज किसी रूहानी महफिल में शिरकत कीजिए, नमाज का एहतमाम कीजिए, ये बेहतर रहेगा। और कोई भी अहम फ़ैसला करें तो किसी बुज़ुर्ग से मशवरा करके करिएगा। और आज दुरूद पाक की कसरत कीजिए और सदका दीजिए। जहाँ बच्चे मदरसे में तालीम हासिल करते हैं या किसी कुरान शरीफ पढ़ाने वालों को मस्जिद में जाके ज़र्द रंग की चीज़ों का सदका कीजिए, तो ये बहुत बेहतर रहेगा और आपके दिन को बैलेंस करेगा। तो चलते हैं अपने पहले ज़ोडिक साइन की तरफ, बुर्ज हुमल एरिस। आज आपका दिन जो है बड़ा पुरसुकून रहेगा। काफ़ी दिन से आप परेशान हैं और अस्पताल के चक्कर लगा रहे हैं। बहरहाल आज एक पॉजिटिव दिन है, आगे बढ़ने के मौक़े मिलेंगे, खुसूसन उन लोगों को जो तालीम पर तवज्जो दे रहे हैं या किसी इम्तहान में कामयाबी चाहते हैं, उनके लिए दिन बेहतर है। और वो अफराद जो बेरोज़गार हैं उनको जॉब्स के मौक़े मिल सकते हैं आज। और आपको दोस्तों की मदद मिलेगी और इसी सेक्टर से आपको कहीं आमदनी होने के इम्कानात हैं। पैसे आपके पास काफ़ी आते नज़र आ रहे हैं दोस्तों के ज़रिए। और वो लोग जो मॉडलिंग के शोबे में हैं या मीडिया से मुंसलिक हैं या फाइनेंस के शोबों में हैं या बैंक वगैरह में जॉब करते हैं, तो उनके लिए दिन बहुत अच्छा है। और लव लाइफ में पार्टनर से बहुत प्यार मिलेगा, दिन बहुत अच्छा रहेगा। मैरिज लाइफ भी आपकी बेहतर है। एहतियात आपके लिए आज ये है कि आप सुस्ती ना करें। और लकी कलर आपके लिए रहेगा महरून। बात करते हैं अपने दूसरे ज़ोडिक साइन बुर्ज सौर यानी कि टॉरस। तो अच्छा दिन है आज आपके लिए। कारोबारी सरगर्मियों में तेज़ी नज़र आती है और मुलाजमत पेशा अफराद के लिए भी आसानियाँ नज़र आती हैं। बैरून मुल्क जो इम्पोर्ट एक्सपोर्ट का बिज़नेस करते हैं उनके लिए भी दिन अच्छा रहेगा। और वो लोग जो समाजी काम करते हैं तो उनके लिए भी बड़ा बेहतरीन दिन है आज। वो लोग जो NGOs चलाते हैं या सियासत में दिलचस्पी रखते हैं तो उनके लिए भी दिन अच्छा है। बैरून मुल्क से काफ़ी आमदनी होती नज़र आ रही है, पैसा मिलता नज़र आ रहा है। दोस्तों की आपको काफ़ी मदद मिलेगी, सेहत आपकी अच्छी रहेगी। और वो लोग जो आर्ट्स के शोबों में हैं उनके लिए भी दिन अच्छा रहेगा। और वो लोग जो अदाकारी या गुलकारों के शोबे में हैं तो आज वो लोग भी काफ़ी तरक्की करते दिखाई दे रहे हैं। एहतियात ये है कि आज आप लोगों से उलझे नहीं। लकी कलर रहेगा आपके लिए पर्पल। बात करते हैं अपने तीसरे ज़ोडिक साइन बुर्ज जौज़ा यानी कि जेमिनी। तो हालात के मुताबिक चलिए आज आप, और ज़हनी दबाव डिप्रेशन से दूर रहिए। पिछले दिनों से आप काफ़ी 2 दिन से आप काफ़ी ज़हनी दबाव का शिकार हैं और रुकावटें आज आपकी दूर होंगी। लेकिन अगर आप गाड़ी चलाते हैं तो उसमें आपको काफ़ी एहतियात की ज़रूरत है। और इस वक्त आपको नज़र हसद की सूरत हाल का सामना है। इसके लिए आप सूरह नास सूरह फलक पढ़ के अपने ऊपर दम कीजिए। लव लाइफ आपकी अच्छी रहेगी। मैरिज लाइफ में पार्टनर से आप कुछ नाराज़ नज़र आते हैं और सफ़र का इम्कान है। अखराजात कंट्रोल कीजिए। एहतियात ये है कि गुस्से से बचिए। लकी कलर रहेगा पिंक। बात करते हैं अपने चौथे ज़ोडिक साइन बुर्ज सरतान यानी कि कैंसर। तो आप काफ़ी दिनों से ज़हनी टेंशन में और दबाव में हैं, तो अपने जहन से खौफ को दूर कीजिए और बाहर निकलिए घर से और खुली हवा में जाइए, ये आपके लिए बेहतर रहेगा। आज आप मुझे ख़रीदारी करते नज़र आएंगे। शाम को घर से बाहर खाना खाना भी आप जा रहे हैं। आमदनी में आपकी इजाफा है। सेहत पे तवज्जो दें। सफ़र में आप एहतियात करेंगे। और वो लोग जो मॉडलिंग के शोबे में हैं, फाइनेंस के शोबों में हैं या होटल बिज़नेस में हैं या ट्रैवल के किसी भी बिज़नेस में, एयरलाइंस में हैं, उन लोगों के लिए दिन अच्छा रहेगा। एहतियात ये है कि आप अपने ख़र्चों को कंट्रोल करें। लकी कलर रहेगा आपके लिए ग्रीन। बात करते हैं अपने पाँचवें ज़ोडिक साइन बुर्ज असद यानी कि लियो। आपके मामलात में बहुत तेज़ी के साथ बेहतरी आ रही है, लेकिन कोई गलत मशवरे पर अमल ना करिएगा। अपनी सोच के साथ आगे बढ़ें, अच्छी सोच के साथ आगे बढ़ें।
کامیابی ملے گی. صحت پہ توجہ دیں. آج ادھار دینے کے لیے دن بہتر نہیں ہے. اور پارٹنر کے ساتھ اگر آپ سفر کرتے ہیں تو صدقہ دے کے سفر کریے گا. میرج لائف میں پارٹنر پہ آپ کچھ خرچہ کرتے نظر آ رہے ہیں. احتیاط آپ کے لیے یہ ہے کہ غصہ نہ کریں. لکی کلر رہے گا آپ کے لیے ریڈ. بات کرتے ہیں اپنے چھٹے زوڈک سائن برج سنبلا یعنی کہ ورگو. تو آج قریبی لوگوں سے آپ ہوشیار رہیے. غفلت نقصان دہ ثابت ہو سکتی ہے اور مالی فوائد آپ کو ضرور ملیں گے. اولاد پر توجہ رہے گی. آج آپ کی محنت کرنے کا دن ہے. اور اگر آپ ماڈلنگ کے شعبے میں ہیں تو وہاں آپ کو کامیابی نظر آتی ہے. لو لائف میں پارٹنر سے کچھ جھگڑا نظر آتا ہے, وجہ اس کی تھرڈ پارٹی ہے. میرج لائف میں بھی آپ اتنے کمفرٹیبل نہیں ہیں. بہرحال احتیاط آپ کی یہی ہے کہ سفر میں احتیاط کریں آپ. اور لکی کلر رہے گا آپ کے لیے پنک. بات کرتے ہیں اپنے 7ویں زوڈک سائن برج میزان یعنی کہ لیبرا. دن آپ کے لیے اچھا ہے. آج کوئی نیا تعلق, کوئی نئی دوستی بن سکتی ہے. اور تعلیمی میں آپ ترقی کریں گے. اولاد کی طرف سے کوئی خوشی مل سکتی ہے. آج گھر میں مہمانوں کی آمد متوقع ہے. اپنے رویے کو بہتر کیجیے اور اپنی صحت پہ توجہ دیجیے اور نماز کی پابندی کیجیے. احتیاط یہ ہے کہ غصے سے بچیے. لکی کلر رہے گا آپ کے لیے پرپل. بات کرتے ہیں اپنے 8ویں زوڈک سائن برج عقرب اسکارپیو. تو آج بیرون ملک جانے والوں کے لیے دن آسانیاں ملیں گی. اور دن کی پوزیشن تو خیر بہتر ہے. مالی معاملات کو کنٹرول کریں, پیسے کو ضائع مت کریں. اور پارٹنر سے لو لائف میں آپ کو پارٹنر سے پیار ملے گا. میرج لائف آپ کی بہتر ہے. گاڑی اگر آپ چلاتے ہیں تو احتیاط بنیں. اور وہ لوگ جو یوٹیوبر ہیں تو یا کوئی آن لائن بزنس کر رہے ہیں تو ان کو آج زیادہ فائدہ ہو سکتا ہے. اور اگر آپ یوٹیوبر ہیں تو آپ کے ویوز بڑھ سکتے ہیں, آپ کی کوئی ویڈیوز وائرل ہو سکتی ہے. تو آج آپ کے لیے دن اچھا رہے گا. احتیاط آپ کے لیے ہے کہ آپ غصہ نہ کریں. لکی کلر رہے گا آپ کے لیے بلو. بات کرتے ہیں اپنے 9ویں زوڈک سائن برج اکوس یعنی کہ سیکرٹیریس کے لیے. تو اپنے بارے میں سب کچھ معلوم ہے آپ کو, مگر پھر بھی آپ بار بار غلطیاں کر رہے ہیں. تو غلطیاں نہ کریں. اور اگر آج آپ پلاٹ کی خریداری کرنا چاہ رہے ہیں تو دن بہت اچھا ہے. جو بھی چیزیں ہیں آپ کے پاس آپ اس میں شکر شکر سے گزارا کریں. لو لائف آپ کی اچھی ہے. میرج لائف میں آپ کی اچھی نہیں چل رہی ہے. اپنی صحت پہ خاص طور پہ توجہ دیجیے. اچانک آمدنی کے امکانات ہیں. آپ کے لیے احتیاط یہ ہے کہ آپ ٹینشن سے اور غصے سے دور رہیں. لکی کلر رہے گا یلو. بات کرتے ہیں اپنے 10ویں زوڈک سائن ہے کہ وہ جدی کیپریکون. اپنے ارادوں کو مضبوط کریں آپ. صحت بہتر رہے گی آج آپ کی. آج کوئی آپ کو فیملی سے اچھی خبر ملے گی. بیرون ملک کام کرنے والوں کے لیے آج بہت اچھی کامیابیاں ملیں گی. نیا کام کرنے کے دن اچھا ہے. آج آپ لکی رہیں گے. اور لکی کلر آپ کا رہے گا کریم. لیکن احتیاط آپ کے اوپر یہ کہ آپ صحت پہ توجہ دیجیے. اپنا چیک اپ ضرور کروائیے. بات کرتے ہیں اپنے 11ویں زوڈک سائن برج دل یعنی ایکیورس. تو آج دن آپ کے لیے ملا جلا ہے. اتار چڑھاؤ رہے گا لیکن احتیاط کے ساتھ دن گزاریں. کچھ لوگ آپ کو دھوکہ دینے کی کوشش کریں گے. غور و فکر سے زندگی گزاریں. رزق میں برکت ملے گی. آپ کے کاموں میں آسانی بھی ملے گی. اخراجات آپ کے پاس زیادہ ہیں. آج آپ کچھ تنہائی کا شکار نظر آتے ہیں لیکن ہو سکتا ہے کہ کل آپ کو انشاءاللہ کل آپ کے لیے بہتر ٹائم ہو. لیکن وہ لوگ جو ماڈلنگ کے شعبے میں ہیں یا جو ہوٹل بزنس میں ہیں ان کے لیے تو بہت اچھا دن ہے. اور احتیاط یہ ہے کہ آپ غصے سے بچیں. اور لکی کلر آپ کے لیے پنک رہے گا. بات کرتے ہیں اپنے آخری زوڈک یعنی کہ وہ یہود پائسس کے لیے. تو آج آپ کوئی بھی فیصلہ جذبات میں آ کے نہ کریں کیونکہ جو بھی آپ فیصلہ کریں گے وہ غلط ثابت ہو جائے گا. معاشی پریشانیاں آپ کے ساتھ چل رہی ہیں اور کوئی خواہش آپ کی ضرور پوری ہونے کا امکان ہے. آفس کے اندر کام کی جگہ پر تناؤ سے بچیے. سفر میں آپ کو کچھ فائدہ ہو سکتا ہے. خرچہ بہت ہے. بیماریوں کا خیال کیجیے. لو لائف میں تھرڈ پارٹی پرابلم ہے اور غصے سے بچیں آپ. لکی کلر رہے گا آپ کے لیے یلو. تو دوستوں ملتے ہیں اگلی ویڈیو میں. اللہ حافظ.